राम राम भाई सारा ने, एक और नए व्लॉग में थार सारा को स्वागत है। उम्मीद करा थम सारा ठीक ठाक होगा, मौज में होगा, मस्त होगा। तो भाई फिलहाल टाइम हो रहे है जो आपा डेली व्लॉग बनाया करा वही 7:30 तकरीबन हो रहे हैं शायद। और जाडो है भाई आज तो, काल जाडो कोन थो, लेकिन आज थोड़ो सो जाडो है, हैं? जाडो सही है। हाँ, जाडो है भाई। घामड़ो लिकड़ेगो जद की बात बनेगी। इतना आपा खेत में चलांगा, इतने थोड़ो मोटो और उतर जाओ जाडो, तो खेत में जाके मूंग पाड़ांगा भाई, चणांगा भाई। सवेरे सवेरे 10-11 बजे ताणी पाड़ के आवांगा, फिर बाद में घर का जाना है, घर का काम। तो देख लियो दोस्तों, ये आगे वो काम। उठ गई के? उठी भाई, उठ के चाय पी ली। अरे घामड़ो लिकड़ो जी, उठा भाई। चलो सही है, तो जय राम जी की। राम राम भाई, सब ने, छोटा बड़ा ना। हाँ। अरे भाई। यो अपने आगे आगे किचन के गेल गेल थे नहीं। हाँ। चलो तो आगे आगे। और इब थाने मिलवा दियो मेरे माँ, मेरे माँ के करन लाग रही है बेर ना भाई। किन्ने गई बेर ना? माँ, मेरे माँ गई भाई खेत में लागे मन्ने। कोन गई के? मत करियो खेत में गई। गेट सो बजो जदे। जा तो सके तू। इब चा बनाओगी दूसरे? बना, चा खेत में पीऊंगा, चलो। अच्छा, मैं तो करियो इबे भाई, चा चू पी के दूसरे और फिर जागी। हैं? चा दी पिया तने? हैं? और चल खेत में ही तो मार आऊं। अच्छा। सारा न? सारा छोटा बड़ा न मातर राम राम। राम राम भाई। हैं? कर लियो काम कुम सारो? कर करा दिए तो तुम। अरे इबे? इब चला हाँ। इब चाल के ने मूंग पाड़ा। ये बात है कि? लावणी कर गया। लावणी कर गया हाँ भाई। इन्हें भैंसिया भूसिया बांध दी है, घामड़ो लिकड़े कोनी। तो अच्छा, आज उरी है भाई, अन्ने नुहानी पड़ेगी, क्योंकि 4-5 दिन हो गए अन्ने नुहाई कोनी। तो आज अन्ने नुहाई धुआई करके ने और फिर चलावा। और मोटरसाइकिल देख लो भाई, कपड़ो कपड़ो घाल के रेडी कर रखे काम ने। और सवेरे सवेरे ये होगी ड्राई क्लीन उरे भाई। हैं? नहा लिया यार अभी तो। अच्छा, नहा लिया के? हो। हाँ। सुबह सुबह नहा लेने। हैं? लड्डू को नहा के। अच्छा। राम राम अपनी तरफ भी। यो डोलियो उतार नहा रही, नहा लिया, के करिए? यो मैं छोड़ गया हूँ, तेरी माँ उरे छोड़ देगी, तू उरे छोड़ देगो। कोई रात चीज ये छोड़नी हो। अच्छा, ठीक, ठीक। बात कुछ नहीं। क्या बात है। फिलहाल टाइम हो रहा है 9:30 बज गया और इब चा बन गई है, चा पीऊंगा। हैं? ए, या देखो। आखिरी बनी है बादामी रंगी। फुल तेज पत्ती की चाय है भैया। इतनी तेज पत्ती। इतनी। लो। लो जी, चा लियो। ले लो। हाँ। अपने कुंड पर चाल। कुंड पर बैठा हूँ भाई पूरे। ए जगह छाया है, छाया में आज ठंड है और बादलवाई सी हो रही है। हाँ। आज बारिश आ सके कोनी आ सके, बेरा कोनी। आओगी के? कोनी आ? या देख। हैं। लुक, चाबी। ए, ये देख लो भाई चा। या भीतर में जागी ने। हैं। या हड्डा न गरम करेगी ये। हाँ। या करेगी हड्डा न गरम। मेरे माँ तो बुच रही है भाई। तो तन्ने जाडो क्यूकर लगा इतनो? साल के मेरे लिए। मन तो लगा। हम ही नहीं बैठे बावड़ी। ए, बैठे मेरे माँ तो याले। ए, ए, याले। हाँ। ए, हम ही तो इतने बैठ जाओ भाई। हाँ। आज बिस्कुट समट गया, है ना? ले कोनी, पल्लो पड़ियो काल को घरा। घरा लाडू कोन ले, मेरे माँ भूल गई भाई। इब चा पी के ने। रोटी खाओ। रोटी खाओ, कोनी निकलता ही हो जाए फिर। फिलहाल पूछ गया घरा और इब खेत में तो आया। बैठी पा जैसे भाई, न्यू ना कहियो, दादी तो न्यू बैठी रहे से। न्यू क्यों बैठी रहे, तो काम करे करे। काम भाई, ये थोड़ा मने रोज की न्यू कह दे से, हाँ। तो काम करे भैया, समझा दियो भाई। के समझानो है? न्यू कह दियो भाई, तू दादी ने न्यू क्यों कहा करे, दादी ने न्यू मन में काम तो बड़ो करे, थोड़ा तो बहुत बात करी तने। हाँ। काम मेरा गत को करेड़ो। मन्ने मेरी बेटी, मैं तेरी माँ कहन। हाँ। मन्ने तेरा बाबो कहन, तन्ने के मतलब, करूँ तो करूँ, ना करूँ। मैं तो पूछूं, तू ही कह, मैं तो उरी बैठी रहो, तो तू बैठी क्यों रह, काम करे कर भाई। काम बोलो कर दियो। काम बोलो कर दियो, के कर दियो? सब किमे कर दियो। सब किमे, जब बाबा ही बोल देते। मेरे बेटा ने ब्याह दियो, मेरी बेटियां ने ब्याह दी, हाँ। ये बदौर, बदौर सारो काम कर दियो। अच्छा। दांव छाया कर दी थारे। हाँ। आप ही मौज लेंगा यू। मौज लेगी। मौज लियो भाई, ठीक है, देखी जागी। बापा नहाए धोई करांगा और एक ब्याह में जाके आणो है, तो अपना गाम ही है, ब्याह में जाके आऊंगा। मेरी माँ आ गई है भाई रोटी राटी बनाना खातर। माँ तो रोटी बनाना खातर टाइम आई। हाँ, ये रोटी राटी खेत में बना के लेके। तावली आ जाऊं, कदे पहली आ जाऊं, कदे पाछा जी। अच्छा, या कड्डी गरम कर दी है जो अपने काम की कोनी, क्योंकि आपा जाऊंगा ब्याह का मायने। कार्ड आ जाए तो जानो पड़े भाई, इलाज कोनी। न जाऊँ तो अगला नाराज हो जाए, कौन का चल गयो, मारे कोनी आयो। तो बापा जाके आऊंगा। एक 4 बजे न गया भाई, और थोड़ी देर सो लिया, तो बापा ब्याह में जाके आगे सो गया भाई। हैं, लड्डू खाए मैं। इब चा बनाने ला रहे हैं, चा पीने ला रहे हैं दोस्तों। और आज हर एक ब्याह को व्लॉग है, वो जरूरी कोनी हो बनानो। कौन दादी? ना। हाँ, तो इब चा चू पीऊंगा भाई। और फिर भैंस्यां ने बांधांगा। इब थम न्यू कहो डेली डेली की भैंस बतावे, तो डेली डेली काम करां वो बताणा पड़ेगा। रखेगा पशु जी तो हाँ। हाँ, दिखाणी पड़ेगी और बांधणी पड़ेगी, गोबर भी ठाणा पड़ेगा और काम सारा ही करणा पड़ेगा। तो मेरा पर मेरी माँ खेत में गया भाई, जा रहे हैं मतलब, और इब शाम ने ही आऊँगा। इब नै छानी बे दी। छानी बे दूँ। और फेरण ने बांध दिए। फेरण ने बांध दिए। और किमी? और किमी कोनी। और किमी कोनी भाई। तो तड़के को अपणो पेपर है भाई, आज को रेस्ट हो गयो, काल को 2 दिन बीच में गैप हो गयो, और तड़का अपणो लास्ट पेपर है। तो तड़के सवेरे सवेरे और थोड़ो सो दुखी होणो पड़ेगो, तड़के सवेरे सवेरे जाणो पड़ेगो। कोई ना भाई, चार पेपर दिया है, एक और दिया आऊँगा, फिर अपणा पाँच पेपर होए बाद में, फिर होगा प्रैक्टिकल पाँच, फिर अपणी एक साल है बस कंप्लीट हो जाएगी, फिर होगी एक साल और बचेगी। तो थाने बहुत बार मैं पेपर दे के आया हूँ, पहले भी बताई थी, मैं कॉलेज में जाया करतो जद भी बताई थी, और ये पेपर दे के आया जद दो तीन पेपर में शुरुआत में बताई थी। फिर उनके बावजूद भी थारा बहुत सारा कमेंट आवे कि के करे, के करे, तो कह तो थारे समझ में कोनी, कह फिर थामी देखो कोनी, स्किप कर करके देखो, मतलब थोड़ो सो आगन काट दियो, उड़े जड़ मैं बता गयो, वा थामी सुनी कोनी होगी। कुछ ना कुछ तो रीजन है, कह थारे समझ में कोनी, समझ में कोनी। जो मेडिकल होया करे, फार्मासिस्ट होया करे भाई, हॉस्पिटल के मायने, तो फार्मासिस्ट होया करे, तो ये होया करे फार्मेसी। तो मैं करूँ डी फार्मेसी, एक होया करे बी फार्मेसी। तो मैं करण आ रहा हूँ, बी फार्मेसी होवा 4 साल की होवे, और मैं करण आ रहा हूँ, वा होवे 2 साल की डी फार्मेसी। तो दो डिग्री होवे ये अलग अलग। तो मैं डी फार्मेसी करण आ रहा हूँ, और आगे भविष्य खातर इब छेती छेती हो जाएगी, और ग्रेजुएशन कंप्लीट करे बाद में कर ली, या फिर आप 12th करे बाद में भी कर सका। तो मैं ग्रेजुएशन करे बाद में करण लाग रहा हूँ। छेती छेती एक साल तो होगी, और एक साल और अतरा ही हांडदा फिरदा, एक साल और हो जाएगी। ताकि इन फ्यूचर भाई कोई भी काम पड़ जा, कोई भी किन्ने भी काम करनो पड़ जा, तो यह बात भी आपको एक सोर्स जरूरी होए भाई, किमी न किमी तो करना हाथ पल्ले होनो चाहिए, मैं यो काम है वो कर सकूँ, तो खातर है यह चीज़। तो आपां तड़के पेपर दिया आऊँगा, फिर एक साल कंप्लीट है। और ये भैंस्यां ने बांधांगा, चाह क्यों ठंडी कराई, चाह पीऊँगा। और उरे जगह आज शाम ने एक गाम में ब्याह है, तो उरे बरात उतरेगी, है ना? हाँ, आड़े उतरेगी कि स्कूल में उतरेगी, उरे ही उतरेगी मतलब। तो कल वाली शादी थाने किसी की लागी, दादा का मामा गया अब्बा, बस हम पिछले व्लॉग में कमेंट कर दिया आऊँगा। क्या होना चाहिए? मन्ने के बेरो? तन्ने के बेरो होना चाहिए बता? मैं अपना ले सक भाई, और कहीं के लेके दिया जाऊँ? अपना ही ले आओ दादी, और कहूँ क्या ले आओ? तो आई वे चाह बनाई जब तो कोन दिखाया थाने, ये कपड़ा चेंज कर लिया। तो आंदी भी रास्ते में यो आइटम ले आया था भाई, देख दिखा। क्या आइटम? बस आज खेत में न्यू चर्चा हो गई, खेत में बिस्कुट सामड़ गया, भुजिया सामड़ गया। तो मेरे माँ ने बोली खेत में बिस्कुट भुजिया नहीं सामड़ना चाहिए। ये दे, माँ यो ले पैकेट। माँ को तो सब है नाम। ना, मेरे माँ बिस्कुट खाया है। खा तो जरूर से, सारी चीज खा से नहीं तो। हाँ। और ये क्या कोनी? ये मेरा आपा मंगाया, न्यू बोलो मोटल या भुजिया ले ये, सब्जी वाला। ये छेती खा भी सका और सब्जी भी बना सका की आपा। सब्जी तो, हाँ, सब्जी तो बन जावे। सेव भाजी भी बनाई करे, वो भी बना सका की, सीधी सब्जी बना सका। आराम के है। एम चना है। ये भी एम ही घालते। और ये बिस्कुट हम पैकेट यो खेत में ही पे। के है कि भाई 11 बजे आवा घरां, तो न्यू है कि सुबेरे सुबेरे एक बिस्कुट खा ले, थोड़ा सा फाका मार लेने, तो पेट कोन घटे भाई। और चाह है, बा भी कोन सेधे, क्योंकि तीन चार बार चाह पी लेने, बस सेधण लाग जाए। और छेती लिया है दोस्तों सब्जी, सब्जी बनाएंगे आलू गोभी गाजर, दिखा दूं मैं थाने। यो तो गोभी को फूल, गाजर, ये मेरी दादी दो ही क्यूकर ले ही भाई, और किने छोड़े ही। और आज यो खेत आरो बैग घरां ही रह गयो, क्योंकि आज मेरा आपो भी छेती घरां ही आ गयो थो। यो देख लो भाई, यो अपने खेत को बैग, देसी बैग है यो, घरां बनाड़ो, यो मेरी मम्मी को बना के देड़ो बैग, है ना? तेरी मम्मी बना ले। हाँ। दो दरी बना के दी तेरी मम्मी। हाँ, चातर से नहीं तो। हाँ। मन चातर के बापड़ी ने काम में बात कोनी आवे। हाँ। खेत तो कमानी से मार के है। हाँ। तेरे नानू आगे बूढ़ो। हाँ। दरी तो मेरी माँ भी सुनी बना दी। दरीदारी बनवानी होने तो मेरी माँ संपर्क जरूर कर लियो। मेरी माँ इब सी तो बनाई कोनी, ब्लॉग चालू करे बाद में। वो पहले बहुत दरी बनाई कर दी, इब तो दरी की चलत गई भाई, क्योंकि इतने ही रुपया महीने इतनी रिज है। और पूर पहले ही खराब होए कर दो ने, सुत्ती सूट रही है। और ये आजकल ज़्यादा जींस जांस पहनने लग गया, तो वह पाट जाया करदा ने। जद उनकी मेरी दादी कातर बना दे कर दी, मतलब गिंडिया सा, और मेरी माँ दरी बना दे कर दी। सोई गर्मी गर्मी हम यो ही सीजन चाले कर दो, ताकि घर को कचरो है ना, वो सारो सलट जाए। तो ये एक संदूक भर राख्यो दरिया को, वो किमी काम कोनी आ जाता है बात। ये बापा सारी खाटां पर दरी बिछा दी, मतलब है। हाँ, इब अपनी घर में इसी कोई खाट कोनी जा पर दरी और या बेडशीट ना होती। बेडशीट का मन उतर गई है भाई, भी है पाटी कोनी, लेकिन ये मना उतर गई है। ये जा लिए। और उरे एक खाट इब उरे ब्याह में थाने बताई थी, वो उड़े चली गई भाई। तो ये बेडशीट इब चेंज करनी पड़ेगी, इनको चेंज करने को दिन है, वो आ गयो दोस्तों। इब देखो इब कद होगी, कई दिन हो गया मैं तो मना दे रिया, जद ले आऊंगा ने, इब जद ही होगी। फिलहाल शाम की टेम होगी, जाडो हो गयो भाई, कुछ तो जोर को जाडो हो गयो है। आज जाडो थोड़ो ज्यादा हो गयो। जै दिन मेरो पेपर हो ना अगले दिन, उ दिन जाडो पड़ा ही पड़ा है भाई। आज जाडो कोन थो, सुबेरे कम थो, और तड़का सुबेरे देख लियो, रात गांठ बांधे वो, इसो जाडो हो भाई, तगड़ो जाडो हो, बेरो पाट गयो मने। और ये भाई पल्ले का लड्डू लुड्डू खाना चालू कर लियो। ये देखो, ये लड्डू धर रखे हैं। तो इब ने सुबेरे नाश्ता में लेके और फिर चलांगा पेपर देने खातर। और ये मेरी माँ बना दी है रोटी भाई, थाने सुबेरे की ये भी दिखी है, हैं? बना दी भाई। बना करी के? बना दी। बना दी मैं, मेरी आगे माँ। सब्जी रांध दी, हैं? रोटी बना दी, हैं? नहाए, अच्छा। दूध काढ़ लियो। अच्छा। यो कर दियो। यो इतनो काम करती है तै? और? रोटी पो ल्यांगा, खा ल्यांगा और बर्तन मांज ल्यांगा। अरे फिर मेरी माँ ने कहा सोवांगा तावला ही। सोवांगा सुबेरे भाई, सुबेरे कै बजे उठ जाए? आज तो 4:30 उठी। हाँ, 4:30 उठी, तड़के भी 4:30 उठना पड़ेगा। तड़का तो 5 बजे उठ जाइए। पानी पुनी मैं भर दूंगा, उठ के राड़ लगा दूंगा, फिर थाने के काम भाई। ना मैं मानती क्यों काम। हाँ, तो फिर लेट उठिए तड़के। काम मेरे बेटो कर दे मने। हाँ, काम कुम तो कोन करूँ, लेकिन पानी भर दूंगा, राड़ लगा दूंगा, दो काम तो दूं कर। क्यों? के राड़ भाई मन्ने लगानी पड़ेगी। मैं मेरो पानी तातो, 4 बजे उठूंगा, राड़ लगाऊंगा और फिर मैं आधे घंटा पाछो सो जाऊंगा भाई। 4:30 बजे जो ही पानी गर्म होगो, फिर आपा उठ के फ्रेश होके नहा ल्यांगा। इतना मेरी माँ चाह बना देगी, फिर थोड़ी देर चूल्हा आगे सिक के ने 5:30 हो जाएगा। फिर आपा उरूं चल पड़ा 5:30, 5:45 बजे के करीबन सी, तो फिर आपा ने अपनी बस है 12 में मिल जाए। हाँ, और या जो थोड़ी देर पहले दिखाई थी आलू एंड गोभी की सब्जी भाई, या देख लो, या भी तैयार कर दी है, एक नंबर की रेडी कर रखी है। रोटी दो एक रह रही है। दो एक रोटी रह रही है पौणी। और मेरा आपो गयो सुबेरे, पहले सुबेरे को ही बैठक करना भाई, शाम ने बारने। आरी पूरे बैठी दादी रोटियां की बात। दादी रोटी खाई, गुदड़ा बड़ी। हाँ, इबे एक शाल ओढ़ांगा। हाँ, फिर रोटी खाऊंगा। आ तड़के जाडो बहुत पड़ा हुआ है। तड़के ही तो तन बता दी मैं, इबे लगन ला रहे मन तो। जा दिन मेरे पेपर होने, उस दिन तगड़ो जाडो पड़ा है भाई। तड़का तड़का ही बात हो रहा है, तड़का तड़का ही बात हो रहा है। फिर पड़े जाओ जाडो। अरे भाई, दिसंबर चालू हो गयो तो इब धूमर पड़नी भी स्टार्ट होगी। इबकाला तो न्यू मानो बहुत कम जाडो पड़्यो है, लेट तक पड़े वो इबकाला। कई बार होए करे तेरा, नहीं अण दिना धूमर आ जाए करे, इबकाला कोने क्यों, कई इबकाला अपना मूंग कोन बालना। 15 दिन बाद में धूमर आओगी ना, जो जाई मूंग बड़ांगा, इतना के फायदो, फिर अपना मूंग ही पाट जाएगा। नहीं अण दिना खूब तगड़ो जाडो पड़े करे, जद मूंगा ने वो जाडो मार जाए करे, ये खेत में जो रमान करना रहा ने, बा कोन करनी पड़ा फिर अपन। पण कोई ने, चलो, लिखेड़ी है, वा करनी पड़ेगी। हाँ। हाँ, पहली कोन काटा थी, ये पाड़ना पड़े। ये पाड़ना पड़े। बात तो वा एक सी है, पहली पाड़ लिया ने तो इतना खिंडे कोनी यार, खिंडे कोनी यार, तो दाना घर आ जा, घर आ जा, तो ये रमान कोनी होगा। वो तो खिंडा, वो तो खिंडा यार, वो तो। खिंडा तो खिंडा यार की। हाँ। तो भाई दोस्तों, थाने आज को व्लॉग पसंद आए तो लाइक, कमेंट, शेयर कर दियो। मिला थारू एक नया व्लॉग के सेती। इतना अपना और अपने परिवार को राखी ध्यान। म्हारी तरफ तै थाने सारा ने प्यार भरी राम राम भाई सारा ने।